तो गाइज भूल भी कोरापुट रो जगह को बुलिया आसबे कारण आपण मैंने जो थरे आसथिबे जगह को आपण मानकर मन टोटाली कहबनी सेकेंड टाइम एठू जीवाकू कारण एई जगार दृश्य एमिति किछि अछि जे आपण माने भी आसिले आपण मन मना करबे जे जानी कथा होउछि किछि एमिति सकाळु सकाळु मले मार्का कॉफी डी मार देई भाई का आमे बाहरी गलु कोरापुट रे थिबा सेही एक अंचल जगह किछिटा स्नैक्स जिंस आनी थिबारु बिस्किट ठंडा कुरकुरी खाई देई मजा मस्ती करी बाहरी पड़लु आमे सेही सौंदर्यपूर्ण जगह किछि समय परे आमे आसी पहुंची गलु तो गाड़ी पार्किंग रे लगेला परे मो मन आउ संभाळिलानी तो आमे सब भाई का मिसी बाहरी पड़िलु वाटरफॉल देखिया को तो गाइस एबे नुआ चैनल तो सेति पई कि मोर फॉलोअर्स दरकार तो दया करी लाइक कमेंट शेयर एंड सब्सक्राइब करनेबे तो आमे तापरे बाहरी गलु सेही वाटरफॉल तो गाइस आपण माने देखिथिबे खाली पहाड़िया जगह तो गाइस एठी आसिला परे मन कोहनी आउ जिबा पई इच्छा होउची एठी घर करिकी रहि जिबा पई वाटरफॉल रो व्यूटा एमिति एको दृश्य थिला मो आखि देखिकी मते एमिति आनंद मिलिला जेंति कि मो आगरु केबे ए जगह को आसी नथिली फर्स्ट टाइम आसला परे मते बहुत भल लागिला तो गाइस आपण माने केबे आछंती मु तो आसी बुली गली कोरापुट तो आपण केबे आछंती निश्चित कमेंट करी जणेबे रहिली नेक्स्ट ब्लॉग रे देखाबा जय श्री राम जय जगन्नाथ।